कौन गाँव रथस? परसदा, परसदा। परसदा। संगवारी हो, अत्ता दूर ले आथे बेचारा ह भिलाई, परसदा गाँव ले ना। देखो, अरे हमर क्लास के टॉपर लड़की हरे प्राची उपाध्याय, हमर क्लास के नचनिया लड़की हरे, भारी नाचथे। चल नाच रे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला क्लिक करो। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग ला स्टार्ट करत हन कॉलेज से। और कॉलेज में हमर मन के हरे आज एग्जाम, और ये मन सब झन एग्जाम दे के अभी वाइवा बर हमन ह वेट करत हन संगवारी हो। कतना देर हो गए, पूरा क्लास खाली है। ये लंच में सब झन चलथे, लेकिन हमन ला काहे भूख भूख नहीं लगत हे, पानी खतम हो गए त न वो नोनी। और कुछ बोलना चाहते हो? अभी घर जाऊँ की बोलती है। संगवारी कुछ पता होता नहीं है, 5 नंबर ऐसे भी कटही है, वैसे भी कटही है। ये मन ला का है, याद करके आना होशियार मन। राखी, कुछ बोलना चाहत हस? नहीं बहनी, मैं कुछ नहीं बोलना चाहूँ। दो शब्द। कुछ बोलना चाहते हो? संगवारी हो, हमर क्लास के टॉपर लड़की हरे प्राची उपाध्याय, प्राची शाह। देखा तो संगवारी, पढ़ पढ़ के चश्मा लग गए बेचारी। संगवारी हो, हमर क्लास के नचनिया लड़की हरे, भारी नाचथे। चल नाच रे। आया संगवारी, स्नैप वाले हरे, खाली स्नैप दिखा रे कि कैसे बनाई रे। ये बस लोकेशन देखा तो जहाँ स्नैप बनाने मिलेंगे वहाँ। अभी वही है। अभी मैं भी हंसी हो गई थोड़ी। बेबी, फाड़ के रख दिया। तो कैसा लग रहा है एग्जाम में? अभी तो सब ठीक है, जो पता चलेगा सीआई है, सीआई बोलती हूँ, वाइवा में निकलेगा फिर। क्या याद करके आई है वाइवा में? कुछ नहीं। हाँ? ना ये भाई। संगवारी हो करवाया, मोर पास स्नैप भी आ गई है। स्नैप सबका स्नैप भेज रही है। भेज दी। भेज दी। तो तेरे को कैसा लग रहा है एग्जाम देके? एकदम बेकार। गया कैसे एग्जाम? अच्छा गया, देख के ही लिखा। चीटिंग वाला, चीटिंग वाला संगवारी हो। अभी नहीं बोल सकों, काबर कि मैं ब्लॉग ला हमर सर मन भी देखत हो, है ना, तो ये चीज ला बता नहीं सकों कि का हो गया आज हमर क्लास। बाकी समझदार। सब लोग ना अपने अपने संगवारी हो, कैसे नाचत हे, देखत हो श्रीवल्ली वाले ले। संगवारी हो, हमर कॉलेज के क्लास में बहुत बड़े जन हे। देख सकते हो, ये पूरा इतना सारा बेंच है। और ये खाली ये ला डांस नहीं, डांस सिखा देवे, मतलब यहाँ। आ ये फर्स्ट, ये काला कलर के कपड़ा पहिने ते ह बैठे करा। और मोर वाले बेंच में हाथ में करेगा बैठे तेला। ये मोर बॉटल बेंच, यहाँ पास मैं बैठे हूँ। और अभी खाना वाना खाए छुट्टी मिले है, लेकिन हमन खाना नहीं, ब्लॉग बनाते हैं, काबर कि ब्लॉग जरूरी है खाना से ज़्यादा। मोर बर, एकर मन बढ़िया, ये मन सेल्फी लेवत हे। ये एकर मन के फिर से हो गए संगवारी हो, डांस वांस। तो संगवारी हो, फिर से क्लास में सब झन आगे, काबर कि होने वाला है एग्जाम। और सब झन एकदम शांति से हो गे रिहिस हवे, फिर आगे मैडम करके फेर रेंग दिस हो न रे। गुस्सा आत कि नहीं? और ये है जूलॉजी क्लास में टॉप करे है संगवारी हो, मेहन था। तो संगवारी हो, जस्ट अभी ना एक्सटर्नल आ गए वाइवा ले बर। धीरे धीरे गोठियात हूँ, काबर कि मोहित ला देखे ल धर लेथे, ब्लॉग बनाथे त कोई बात नहीं। संगवारी हो, अभी ना वाइवा होने वाला है, तो सबके एक्सप्रेशन ला देखो। देखा मीनाक्षी, कैसे लगत हे? एकदम बेकार। संगवारी हो, वाइवा होने वाला है, कुछ पढ़ वढ़ के नहीं आए हैं, बस का होही समझ नहीं आत। फाइनली अभी खत्म होइस हमर एग्जाम। और का करे हमर वाइवा, तेला तो कुछ नहीं पता है। अभी कुछ नहीं पता है संगवारी। और चल दिस अच्छा खासा, और माइक्रो वाइक्रो क्लास हे, तेला हमन नहीं दिलावा है। संगवारी हो, पानी से भीगत भीगत आवत हे मन ह दोनों झन। ये आना भीग गई है पानी में। तो कैसा लग रहा है? ए, साथ में जाएंगे, ठीक है? हाँ, ठीक है ना। तो संगवारी हो, भीग गे मन ह, बहुत पानी गिरत था न रे। कैसे लगत हे? अभी मजा आ गया भाई आज। कैसे लगत हे? वाइवा भी मस्त गया और रिटन भी मस्त गया, एकदम मजा आ गया। पानी संगवारी हो, कतनक पानी गिरत हे देखो। तो संगवारी हो, पानी गिरत हे। एकर भी स्नैप चालू हो गया। हमर कॉलेज में ज्यादातर स्नैप वाले हरे संगवारी हो ना रे। तू भी? तो आईडी वाईडी बता सकते हैं? तरह ब्लॉगर नहीं है। हम यूट्यूब नहीं चलाते हैं, इसलिए हम इंस्टा चलाते हैं या स्नैप चलाते हैं। तो संगवारी हो, पानी गिरत हेवे और रेनकोट वगैरह पकड़ के आए नहीं हन हमन ह। रेनकोट लाई हूँ, गाड़ी भी है, बट मैं निकल नहीं पा रही क्योंकि बारिश बहुत तेज हो गई है। संगवारी हो, मैं साइकिल में आऊँ। और ये सब झन एग्जाम दे के निकलत हे। ए, ते कैसे जाबे रे घर? ते ट्रेन में आथस, मैं तोला एक दिन देखे हूँ पावर हाउस में। कौन गांव में रहथस? कौन गांव में रहथस? परसदा। संगवारी हो, अत्ता दूर ले आथे बेचारा ह भिलाई, परसदा गांव ले ना। देखो, इतना सब पढ़ाई लिखाई करथे बेचारा। अब वाइवा में भी उठ के जवाब दे हस ना रे। सारे बेचारे पढ़ने वाले। देख, सब में ये वाइवा में उठ के जवाब दिया है। और आहाना। तो संगवारी हो, फिर आज के हमर ब्लॉग इतना ही, और मिलथन नेक्स्ट ब्लॉग।